न्यायम केवाळ नायकीयुर दाडुती चालु जुं अब चालेनी। दुष्टुल उंदेन भावटी घालेनी। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, आजेर दाडो आपण से भळताणी अगडीर इतिहासेर ग्रंथ 17, 18मो हंसीमारी खबरीउने ध्यान करलेन जारेचा। सेवेन आचो सांभळो। भाईबंदो, अगडीर इतिहासेर ग्रंथ 17मो हंसो सारी 2मो शमूएल ग्रंथ 7मो हंसीमा छे। दावीद ओर घरेमा रेन भक्तिदार छ जको नातानुन बलान को, म रास मोलेर लकडीउती भांदी जको नगरीमा रेरो छुं, लपण देवेर करारेर पेटी पड़दार लार छ कन को। देवेर करारेर पेटी कांई को डेरामा छे, दावीद कांई को रास आच सुरतेर राजेर नगरीमा छे। जेर वासुज ई सोच दावीदेन आयो, ई सोच आचो छ जकोज, लपण वो समोर छ जको वकत कोनी। दावीद देवेर देवळ भांदेर छेनी कन देवज दावीदेती को। देव नियम कर जको समयाज दावीदेन समोर छ जको वकत। देवेर सेवा, देवेर सेवक, देवेर घर, इंदुन सेन देखताणी इंदु सेती घणो सोकेन परो जको राजेर मनेमा ई सोच आयरो कन क जको सासीज मोट वात वेताणी छे। राजेर दलेमा छ जको ओर खातरेने 12 वतान केरो छे। देवेर देवळ रेरो कन क जको अचोज, लपण देव ओर वक्तेमा ऊ नियम किदो जुं चालेरो तपेनी। देवेर करारेर पेटी डेरामा रेताणी तड़केती सुका जायरो, पाणीती भिंजायरो, दावीदेन खातर छेनी, वन देख सकरो कोनी। जना नातान राजेती को, दावीद राज, देव तार साथ सोपत छे, तू देवेर वात सामळ, मार वासु एक देवळ भांदेरो तार वडी वेनी। इस्राएलने लायो जनाती आजेर दाड़े लगु म एक घरेमा न रुजुं, डेरामा निवास कररो छुं। मा कन्याई न्यायम केवाळ नायक्युमा केनी तोई मार वासु काट लकड़ी उती देवळ कांई वास भांदे कोनी कन कन्नाई को के। गोरली चरायवाळो छ जको तोने इस्राएल उपर राजेर नई किदो छुं। तू कत गो को वत तार साथ छुं, तार दुश्मनेन नास किदो छुं। जगेमा तार नामेन मोटपण करछे। मार जन छ जको इस्राएल जातेने हुबर काढू छुं, उंदेने एक जाग तयार करू छुं। वो बे एवडी वोवडी फरेरो कांई काम छेनी। न्यायम केवाळ नायक्युर दाड़ी उती चालु जुं अब चालेनी। दुष्टुल उंदेन भावटी घालेनी, तार दुश्मनेने दाब दछे। यहोवा देव तोन वेल दछे, तार वडुबुड़ेर वजको वेलेतीज म तार वेलेन घणो करू छुं। ओर वेलेमा हुव जेनज राजेर नायकी दुचुं। वोज मार वासु देवळ भांदछे। ओर ताकताने म शाश्वतमेर ताकतार नई घट करू छुं। भाईबंदो, वो दाड़ूमा जन डेराउमा वसेवाळ, देव उंदेने डेराउमाज दर्शन वेन भळो। कना वतो वागदान जमीमा गेको, वो उजी डेरामा रेरो कांई छेनी। हनरो तोई देव कनाई सदा मार वासु देवळ रेणो कन, देवळ भांदो कन पूचो कोनी। दावीद ओर आंगेर दाड़ेर जीवनेने भूल जायर छेनी। वांगे गोरली चरायवाळो छ्वारा, अब वो मोटो राज। दावीद ओर आंगेर दाड़ेर खबरेउने कन्नाई सदा भूल जायर छेनी। देवज दावीदेने उंचेर जागे पर चढ़ायो। इस्राएले वाळ एक जातेर नई वागदान जमीमा काटो रचे, शांति समाधानने पावचे। ई देवेर वागदान, लपण इस्राएल से देवेर साम फरनो। देव को, दावीद देवळ भांदनो कन क जको आसा आचोज, ओर काणे म तोन शबास केरो छुं, लपण देवळ भांदेरो काम तारो कोनी, तार बेटा भांदनो कन देव को। कुण वो बेटा? देव छ जको प्रभु मरियान दिनो जको वागदानेर स्वरूप वेताणी छे। लूका राज खबर 1मो हंसो 31मो हारीती 33मो हारी ताणु छ जको ये वातेउन सांभळो। ई देख, तू पेटेती वेन बेटान जणन ओर नाम येसु कन पाड़ीस। वो मोटो वेन सेती उंपर रजे देवेर बेटा कन केरावे। ओर बाप दावीदेर ताकताने प्रभु छ जको देव वन दछे। वो याकूबेर पाड़ावाळेने हमेशा राज करछे। वो राज अंत छेनी जु रच कन वन को। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, दावीदेती देव किदो जको करार ई येसु क्रिस्तु प्रभुमाज पूरो वो। चालो, देवेन स्तोत्रम। अगडी इतिहासेर ग्रंथ 17मो हंसो 13मो हारीती आचो सांभळो। म वने बाप वेन रुचुं, ऊ मार बेटा वेन रचे। तार आंग छ जेने म मार कृपान दिकाळो कोनी जूं, वोने मार कृपा न दिकाळो जूं छोडूनी। मार देवळे मा, मार राज्ये मा, म वोने हर घड़ी काटो रकाडू छूं। ओर ताकता हर घड़ी घट वेन रचे। मार प्रेमीर ग्वार भाई बंधो, अत आचो सांभळो, दावीद कतराई को व्यार किदो, कतराई को आदमियोने मार नाको, हत्या किदो, ओर हात सारी सदा हत्या करन लोईती भरान छे। सारी जातेने आचो करन आचो चलावणो जतन करणो कन कजोको सोचेतीज दावीद व्यार किदो, कतराई कोन हत्या किदो, जेर वासुज देवेर देवळ भांदेर मोटपणेने दावीद गमालिदो। ओर बेटार पाळती देवेर देवळेन भंदायो। सोलोमोनेर राज्य मा शांति रे, सोलोमोनेर दाड़ू मा सारी जात आचो मतरेती भळन रे, जेर वासु वु देवेर देवळ मोट भांदो। देव दावीदेन को जूं जरूर चालो। सोलोमोन देवळ भांदो। ए वक्ते पर ई सोन सदा हापणेन आयरो तपेनी। देव दावीदेती करार करलिदो कांई? कांई वास इस्राएल्युल खाणा मा गे जूं? देव दिनो जको वागदान जमीती कांई वास घणमे वेगे जूं? असली खबर एमा छ जको कांई कतो दावीदेर वागदानी मा दी भाग हापणेन दिकावचे। एक शर्त छ जको दावीदेर वेलेवाळ देवेर हकमेन मानताणी चालजे लगू, वो देवेन महिमा करजे लगू, वोज नायकी करू करचे। देवेर हकमेन लंघन गे कतो इंदुर गति भुंडी गति वेरो तपेनी। दिमोदी दावीदेर वेलेवाळनज दावीदेर ताकतान हकदार छे। दावीदेर बेटा कन हापण अत केरे जना ई प्रवचन वात येसु क्रिस्तु माज हापणेन दिकाव करचे। ए करारे मा छ जको दोई भाग चालतो आयो। भाई बंधो, राज छ जको दावीद यहोवा देवेर आंगणी मा ब्यासन हनु विनती किदो, देव यहोवा, तू मन अतरा घणो ऊंच करेने म कवडाको, मार कटमाळो कवडाको, देव छ जको बापू, ई तार नंजरे मा रास नांक्या सोज, तू आंगे आरे जको वारसेक सम्या लगू, तार सेवकेर वेलेर कारणे छुटी देताणी मुंडेती मुंडो वाते करन, दया दिकाळन, माती वाते करन, मार वेल मोटपण पावच कन वात दिनो छी। भाई बंधो, दावीद राज रेन देवेर मुणागे वोनो वु कमती करलिदो, तार दास वेन छूं जको म ताती कांई कन विनती करलेणो, मन मोटपण आरो छ कन को, तू तार दासेन वळखची, तार खातरे नैज मारम पर से किदो। देव, हम तार मुंडेती सांभळे जको से सासीज वेन छे, तार सरीको कोई छेनी, तार ताळी ऊंचको देव कोई छेनी। तार जन छ जको इस्राएल सरीक जन ये जगे मा कत छे? इजिप्ट माईती इंदुन छोड़ान लायो। उंदेर मुणागेती कतराई को जनेऊने दुश्मनेन छेटी किदो छी। तार नाम सांभळन से कतराई को चमकरे छे। तार कास जन वजूं उंदेने दासे माईती छोड़ायने देव वेन छ जको तूंज निकळन आयो। वो हर घड़ी तार जन वेन रेणो कन तार कूंत। यहोवा छ जको तूं उंदेन देव वेन छी। तार दासेर कारणे ओर वेलेर कारणे तू को जको वात हर घड़ी घट वचे। यहोवा देवज सारी फौजेरो मोटो अधिकारी, इस्राएल वाळेन देव कन तू को जको वात हर घड़ी घट वेन रचे। तार नाम हर घड़ी घट वचे। तार दास भारी धुकेती रेन विनती कररो छे। वेल दुचु कन तार दासेन मालम किदो कांई? यहोवा देव, तू देव वेन रेन ई मेल करूचु कन को कांई? अबे तार दासेर वेल हर घड़ी तार आंगणी मा रजूं वन आशीष देन तू दिनो छी। यहोवा, तू आशीष दस तो वो हर घड़ी आशीषन पावचे, पाताणी रचे। भाई बंधो, ई दावीदेर अरज, ए अरजे मा दावीद कतराई को वोनो वूज कमती करलेताणी देवेती वाते कररो छे, देवेती विनती कररो छे। देव छ जको बापू, म कवडाको, मन अतरा घणो ऊंचो किदो कतो, वो तारो कृपाज कन वोनो वो कमती करलेन आता अर्जी कररो छे। देवज राज दावीदेर नई हापण सदा हापणन हापण कमती करलेन देवेर मुणागे नवन बंचु करनो। देव, तार सरीको देव कोई सदा छेनी कन केतो दावीद देवेने महिमा कररो छे, मोटपण कररो छे, ऊंच कररो छे। हापण जीवने मा हापण कतरा मोट वेन जाऊ करान तोई देवेन ऊंच करनो, देवेन महिमा करनो, ये सत्यन भूल जाओ मत। भाई बंधो, अत आचो सांभळो, बबुलोनेर खाणा माईती हाटो आरे जको ये जनुने इजिप्ट माईती उंदेने देव कुं बार लायो को जना आंग चालगो जको दाड़ीवूर वडबुड़ेर खबरे ये नव पीढ़ी वाळेने विचित्र लागो। देवेर वागदान, देवेर मेर, कृपा, दया, देवेर जतन उंदेन कतराईको हिम्मत दिनो। दावीदेर वेली माईतीज सारी जगेरो रखवाळो छ जको येसु आरो छ कन दावीद सांभळो जना दावीद कतराईको खुशीन पायो। ई सासीज मोटो कृपा, देवेरो दया, आपण आचेर वडिती कोनी, इसे देवेरो दया, कृपा छ। दावीदेर कांई सजा छेनी। दावीद देवेर वागदानेर उंपर हुबरेन छे। अब सेवेन आवो, अगडीर इतिहासेर ग्रंथ 18मो हांसीमा, ए हांसीमा दावीद राज घटवो। दावीद फिलिस्तीलेन जीतछे, मोयाबीलेन जीतछे, हमातुती समाधान, आमोन, अमालेक, ए दोईर उंपरे मोट जीतेन पावछे। अब सांभळो, अगडीर हारीती, इसे चालू जेर पछे दावीद फिलिस्तीलेन जीतन गातु शारेने, वन घेरन छ जको गामीउने फिलिस्तीलेर साम न रजू उंदेन जीतन पकड़ लिदो। वो मोयाबीलेन जीतो जना वसे वने हवाल वेगे। मोयाबीलेमा तीन अत्रामा दी अत्रा हत्या वेगे। दावीदेर वेले वाळज ई रूतु मोयाबी राल। भाईबंदो, एसे व्यार कांई वासे आयो छ कतो याकोबेर उतरम 4मो हंसो 1-2 हारीमा छ जको ए वातेउन सांभळो। तमामा लड़ाई मारेरो न बातु पड़ेरो कतेती आवरो छे? तमार दलेमा छ जे खराब गुणतीज लड़ाई आवरी छे। तम आसा पड़रे छो पण तमेन कांई मळ सकेनी। गरब करो छो, नरेउन मार नाको छो, लपण कांई कमा सकोनी। बातु पड़न लड़ाई माररे छो पण तमेन कांई मळनी। कसन कतो तम देवे ढेई मांगरे कोनी। मार प्रेमीर ग्वार भाईबंदो, सांभळे के खबरेउने ईज असली खबर। ए खबरेउने येसु क्रिस्तु प्रभु ए जगेन आन प्रचार किदो। लूका राज खबर 11मो हस्सो 21, 22मो हारीमा छ जको वातेउन सांभळो। जोरीवाळो हत्यार घाले ताणी वर घरेने जतन करलतो वर चीजे जतन रचे। पण वोती जोरीवाळो एक वोर उंपर पड़न वन जीत जना वो भरोसा रकाड़ मेलो जको हत्यार सेन कोसलेन वोर आस्तीने व्यांट दचे। भाईबंदो, 1000 वर्षेर नायकी आवजे लगु ई व्यार लड़ाई जगेमा चालतो रचे। समाधानेर मोटो छ जको अधिकारी येसु क्रिस्तु प्रभु फरन आवजे लगु ई व्यार लड़ाई जगेमा चालतो रचे। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, ए जम्मीर उंपरे पाप नास वजे लगु, पाप जावजे लगु, ई रीस, रोस तपेनी। रोस कजको पापज, ओर गोण व्यारज। पापेर नियतेर वच्चे मोट व्यार कन्नाई तुटिन जूं चालतो छे। दावीद व्यार करेरो आयो। इस्राएल वडी रेन देवेर वडी रेताणी दावीद व्यार करेरो तप्पु कोनी। सोबा राजेने हमातुर ढेई जीत नाको। सिरियावाळ छ जको 22,000 आदमीउन दावीद हत्या किदो। दावीद सिरियावाळ छ जको दमस्कुमा ओर कावलीर फाजेन रकाडो। सिरियावाळ दावीदेन दास वेगे। हनु दावीद कत्त कत्त गोको वत जीतन आवजूं देव मदत किदो। लूटलेन लायो जको सोने ढालेउने दावीद यरूशलेमेन लायो। असमान पितलो सदा लायो। उजी कतराईको सोनो रूपो पितलो लायो। हमातु राजे ढैंती उजी दूसर राजेउ ढैंती लेन लायो जको सेने देवेन घट किदो। दावीदेर दुश्मनेर राजेर घोड़ेउने दावीद घणो लायो कोनी। घोड़ेउने बीरेउने घणो गोळा करलेर छेनी कन देवेर हक। सोलोमोन राज वारसेक घोड़ेउने गोळा किदो। बापन बेटा दोई सदा वारसेक टांडरीउने वाया करलिदे, रकाड़ लिदे। दियत्रा देवेर हकमेन माने कोनी। हनु असमान घणो सोनो यरूशलेमेन लायरो वो। सोलोमोन भांदेर देवेर देवळेर वासु ओर बाप दावीद आंगज सोनो रूपो पितलो से सदा कतराईको गोळा किदो। दावीदेर जीतेरो यात्रा येसु क्रिस्तुर मोट जीतेर प्रवचन वेताणी छे। दावीदेर व्यारीर जीत, शांतिरो राज, ये दोई येसुर राज्यमा पूरो वचे। विश्वासमेर वडिती येसुर बराबर शाश्वत जीव हापड़ेन छे। विश्वासुल एक दाड़ेर वक्ते प्रे येसु प्रभुती रेताणी नायकी करचे, वन महिमा करचे। तोहू कज्जको राजे ढैंती एसे मालेन गोळा करन कांई किदो? उंदिन सेने देवनज दिनो, देवनज भेट दिनो, से सदा देवरज। देव दिनो जको से देवनज घट करनो कन कजको दावीदेर सोच। दावीद जीतेर लारे जीतेन पायो। बगर विश्वासीदार कांई कच कतो, एसे हमार ताकतेती, जोरेती, ज्ञानेती कमायो जको जीत कन, हमार नसीब कन आवचो कन केव करचे। भाईबंदो, हापड़ेने असो कांई सदा छेनी। विश्वासुल हानु कन्नाय सदा सपनेमा सदा केर छेनी, से सदा देवेरो कृपा छ। आज हापण नाई छ कतो ऊ देव दिनो जको छ। दावीदेर नाई हापण सदा देवेरो कृपा कन हापण जीतेमा देवेना महिमा करेरो सीख लेणो। बेनया केरेतीयुलने मोटो अधिकारी वेन रे। ऊज दावीदेर बेटबेटा राजेन मदद करेवाळ एसे केरेतीयुल, पेलेतीयुल, परल मलके माईती आयजको सिपाईवाळ। सौलु ढैंती दावीद धांसन गोजना गोजे वक्ते प्रे ए केरेतीयुल दावीद ढैं आताणी दावीदेर ढैंज रेगे। एज दावीदे ढैं रेताणी सेवा किदे। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, दावीद किजोको व्यार कतराई को छे। हनुज आपण विश्वासेमा रेताणी विश्वास कन कजोको ढालेने, रक्षणा कन कजोको लताना प्यारलेन, देवेर वातेर तलवारेने झल्लेताणी रांतो जीत आपणेनज कतो प्रभुर जीत वेताणी छे। येसु क्रिस्तु प्रभुमा कुण वतो भरोसा रकाडन विश्वासमेती आंग बढन चालू करचुको देव वने मोट जीत दचे। दावीदेर साथ रजोको देव, दावीदेर जीत दिनो जको देव, आजेर दाड़ो तोन सदा जीत देने मदद करेने ओरो कृपा रकाड मेलो छे। लपण तू तार कटमाळो देवेर भक्तिमा छो के? न तो येसु क्रिस्तु प्रभुने विश्वास किदे जनाती से सदा आपती आरो छ कन, वेला भावटी आरो छ कन हाई कररे छो। गोरली चरायवाळो दावीदने साथ सोपत रेताणी राज किजोको देव ओर हर एक व्यारेमा जीत दिनो जको देव आजेर दाड़ो हापण साथ रेने कुंतरो छे, खास कररो छे। हनु छजोको देवेने तू तार येसुज प्रभु कन मान लेताणी ओर भक्तिमा चालस तो देव कतराई को तोने मदद करचे, आंग चलावचे, से वड़ती आशीष दचे, मेल करचे। आखरीमा थोड़सेक ठांसेर वाते उने केलाऊं छूं, आचो सामळो। एक, हातेती किजोको देवळेमा देव रेनी। देवळ देवेर जनेर वासुज, देवेर विश्वासुल, देवेर भक्तिदार से सदा भळताणी गोळा वेन देवेन स्तुति महिमा करेने देवेर देवळ छे। लपण देव विश्वासीयुर दल्लेमा वसन रचे। कांई वास कतो येसु प्रभु केरो छे, तम तमार देवेर देवळ वेताणी छो कन केरो छे। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, विश्वासीवो, तमार दल्लेमा येसु प्रभु वसन छ के? वसन रतो तम कतराई को नसीबदार। देव तमेने आच वाटेमा चलारो छ कन विश्वास करो। से वड़ीती आशीष दच कन भरोसा रकाड़ो। जनाज आपण से वड़ीती कतराई को मेलेने पावांछा। केर दल्लेमा येसु प्रभु रचको, केर घरेमा येसु प्रभु रचको, वत खुशी रचे, वत समाधान रचे, वत झगड़ो, लाटी लबारी कांई सदा रेनी। दीमोदी व्यारीमा दावीदेर हात लोईती भिंजगे कतो कतराई को आदमीने दावीद व्यारीमा हत्या करन छे। ओ हातेवती तू मार देवळ भांदेर छेनी कन देव दावीदेती को। हापण हात पवित्र वेन रेणो कन देव कुंतरो छे। पवित्र हात पाड़ताणी देवेन स्तुति महिमा करते रेणो। हनु हापण हात, पगे, टांग देवेन समर्पण कर लेणो। भाईबंदो, हापण हात पाप करेने केनी सदा थापड़ मारेने जायर छेनी, केनी सदा अन्याय करेने जायर छेनी। हापण जीवड़ा, हापण भागाल से सदा देवेन महिमा वजू रेणो, पवित्र वेन रेणो कन ए वक्ते पर देव हापणेन सेने हरदे कररो छे। तार जीवड़ा पवित्र वेन रतोज देवेन महिमा। देव दिनो जको ए जीवड़ाने अपवित्र करलेर छेनी, आगम करलेर छेनी। आगम करलेर लारे तूज नासेमा जायरू छे। ओ नासे माईती तपायनज येसु क्रिस्तु प्रभु तार मार पापेने सिलवार उंपर पाड़ताणी मरगो छे, मसाण वेन पराहाटो तीनमो दाड़ेमा उटन ओर स्वर्गलोकेर शाश्वतमेर वाटेन दिकाळ मेलो छे। आजेर दाड़े लगु उजी कुणी तमामा येसु क्रिस्तु प्रभुने विश्वास किदे कुनी जूं वती दूर वेन बंचरे वतो आजेर दाड़ोज तमार जीवड़ाने, तमार शरीरमेने येसु प्रभुने हवाल करताणी पवित्रती रेताणी बंचु करो। तीनमोदी व्यार लड़ाई हापण दल्ले माईती आवचे। आवचो भळन रेरो, शांति ए दोय सदा मोट वेताणी छे। येसु क्रिस्तु हापणेमा आवतोज हापणेन शांति छे। जेर वासुज येसु प्रभु फरन ए जगेने जल्दी आरू छे। वो आयेर आंगे व्यार लड़ाई जगेमा कतराई को चालू करचे। न वरसेरो, आंकी बळेरो, एकीन लूट लेरो, हत्या करेरो, कतराई को लड़ाई चालू करचे। जेर वासुज भाईबंदो, या आखेर दाड़ूमा हापण बंचरे छा। येसु प्रभु जल्दी आरो छे। वो आयेर आंगे हापणेमारो दम, डगर जावो कोनी जेरांगे येशूज मारो देव कन प्रभु कन मानलेताणी ओर भक्तिमा बंचेरो हापण जीवनेने, हापण घरेने कतराईको आचो वेताणी छे। ए वक्ते परे देवेरी वाते सामळे जको तमेने तमार कटमाळेने प्रभु आशीष देन चलाए। आमीन।